जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे मोर यूट्यूब चैनल बबली सीजी ब्लॉग में। तो आप मन कैसे हो, कमेंट करके जरूर बताहू। ठंडी काखर काखर डहन ज़्यादा लगत हे, ओला बताहू। अउ हमर डहन रायपुर में तो कम ही हे ठंडी। अउ मैं अपन मइके गे रहूँ, तो मोर मइके साइड ना बहुत ठंडी हे, काबर कि वो डहन जंगल इलाका पड़थे। अउ मैं सुबह सुबह 7 बजे आहूँ बस में, तो बहुत ज़्यादा ठंड लगत रहिस मोला, काबर कि गाँव तरफ बहुत ज़्यादा ठंडा हे। चना वना बोअत हे, तो पानी वानी पलोवत ना, तो ओखर वजह से बहुत ज़्यादा ठंडी लगथे। तो मैं ह 7 बजे बस चढ़े चढ़े मैं 10 बजे उतरे हूँ टाटीबंध चौक में। तो वहाँ से घर तक आत ले मोर लेट हो गे, 11 बज गे। फिर आ हूँ, एकदम बाल वाल धो के नहाए हूँ, काबर कि टाटीबंध चौक में एकदम धूल मिट्टी ज़्यादा उड़थे। तो मैं वहाँ से आ हूँ ना, तो एकदम धूल मिट्टी लगत रहिसे, तो मैं नहा वहा के एकदम बाल वाल धो के नहाए हूँ संगवारी हो, तो मोला एकदम ज़्यादा ठंडी लगिस हे। तो मैं बिगर खाना वाना खाए सूत गे रहूँ, ते अभी 4 बजे उठे हूँ, 4 बजे उठे हूँ, फिर फ्रेश हो हूँ। ओकर बाद 5 बजे फिर उपमा बनाए हूँ, ओला खाए हूँ, उपमा उपमा बना के नाश्ता वास्ता करे हूँ। फिर अभी बनात हूँ खाना, मैं बनात हूँ टमाटर भांटा अउ बड़ी के चटनी। अउ मोर पति गे हे बाजार, तो ओला काफ़ी टाइम लग जाही, 11 बजे आवत ले, तो मैं लेट से खाना बनात हूँ। अब मोर मम्मी ह जोरे हे जोरन, का का जोरे हे ओला आप मन ला देखात हूँ, काबर कि महतारी मन ला बेटी बर ज़्यादा मया रथे, पर घर चल देथे त बेटा मन बर भी रहिथे संगवारी हो, लेकिन ऐसे लड़का मन ला लगथे कि बेटी मन ला ज़्यादा मया करथे। तो मैं ह देखाहूँ मोर मम्मी का का जोरे हे, त बने रहा मोर वीडियो में संगवारी हो। ए संगवारी हो, मोर मम्मी दाल जोरे हे, ए हरे चना के दाल, ए सूख गे हवे, काफ़ी अच्छा हवे, मतलब सुखाए के जरूरत नहीं पड़े, जोरे हवय। अब ए हरे उरिद दाल, ए दे ओखर घर में होय रहिस उरिद, त ओह दाल भी जोरे हे अउ साथ में उरिद भी जोरे हे दे, ताकि एला मोला बोले हे घर में तोर जांता हे तो जांता में दल देबे कहिके, तेला मैं साफ करूँ संगवारी हो। अउ थोड़ा सा मिक्सचर बनाए रहिस हे, तो ओला भी जोरे हे नाश्ता। अब ए हरे कांदा खोइला अउ बड़ी, ए झिल्ली में हवे, देखाए के जरूरत नहीं पड़े खोल के। अब मोर बहिनी घर गे रहूँ मैं नहावन में संगवारी हो, त मोर बिचारी मोर बहिनी ह साड़ी भी दे हे दे, अच्छा हे। त ये सब चीज ला जोरे संगवारी हो, काबर कि खरीद के खाए ल मत पड़े इसी के। त संगवारी हो, कोन कोन अपन मइके जाथो तो काखर काखर मम्मी का का जोरथे ओला जरूर बताहू, काबर कि शहर में जेन जेन भी होहू, अगर गाँव में जेखर जेखर भी मइके होही, वो पक्का ओखर मम्मी मन कुछ ना कुछ जोरत होही। त काखर काखर मइके से का का लाथो ओला जरूर देखाहू, मैं का का लाहूँ ओला देखाहूँ आप मन ला। त अब वेटिंग हे 11 बजे तक, त आप मन ह मिलबो 11 बजे रात में। त संगवारी हो, 11:30 बजत हे, मैं 11 बजे के टाइम बताए रहूँ, अभी 11:30 बजत हे अउ अभी आहे ड्यूटी से। ए दे आके ह खाना खावत हे। अउ सुबह के 11 बजे गे हे, अभी 11:30 बजे आवत हे। खाना खात ले हमर पूरा 12 बज जही, अभी ये खाए के चालू। काय देव, भात देव का? भाजी होही लान बेटी। का भाजी? अमारी भाजी। गिल्ला होगे ना एकदम भात। सब्जी। संगवारी हो, आज के मोर वीडियो यहीं तक के हे, काबर के रात हो गे हे। त आज के वीडियो आप मन ला देखे नहीं मिलही, काली देखे मिलही, काबर कि 11:30 बजत हे, 12 बजे आ गे हे, तो अभी टाइम लगही। तो ये वीडियो काली देखे मिलही। तो आप मन ह अपन मया दुलार बनाए रखू, काबर कि अभी मोला बहुत ज़्यादा लंबा सफ़र तय करना हे। अगर आप मन के मया दुलार रही तो मैं जल्दी ये लंबा सफ़र ह थोड़ा कम हो जाही संगवारी हो। त मिलथन कल। जोहार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।